सिंध टीवी नेटवर्क के ऐलानियल सकाफ़ती दिहाड़े के इल्म पिरायो सिंध सवारियो के सिरे हेठ समूरी सिंध में भरपूर मोट मिली रही है। नौशरो फिरोज़ मदरसा एंड हाई स्कूल कैंपस में एक शानदार रंगारंगी खूबसूरत तकरीब थी, जैमें सवे शागिर्दनि तोड़े उस्तादनि हिस्सो वरतो। मेहमाननि जे पिंडाल में पहुचण खां अॻु शागिर्दनि क़ौमी लिबास पहिरे हथनि जी ज़ंजीर ठाहे संदन शानदार इस्तक़बाल कयो। प्रोग्राम असांजे गवर्नमेंट मदरसा स्कूल में रखियो वियो आहे। ऐं सिंध टीवी वारनि जे हिन प्लेटफॉर्म तां क़ौम खे पैगाम ॾियणु चाहियां थो त उहे क़ौमूं दुनिया जे नक्शे तां विसारजी वेंदियूं आहिनि, जेके पंहिंजी सकाफ़त खे विसारे वेंदियूं आहिनि। हिन सकाफ़ती तक़रीब में इल्म पिरायो सिंध संवारियो जे उनवान ते तक़रीरी मुक़ाबलो बि करायो वियो ऐं मुख़्तलिफ़ टेबलोज़ पिणु पेश कया विया। असां सिंध टीवी वारनि जा शुक्रगुज़ार आहियूं जो असांजो हिन मदरसा हाई स्कूल में अहिड़ो प्रोग्राम कयो आहे। टोपी ऐं अजरक उहो तव्हां ॾिसी रहिया आहियो त तव्हांजे साम्हूं सभिनि खे टोपी ऐं अजरक पातल आहे। अहिड़ो ॾींहुं ईंदो आहे त असांजी सकाफ़त उजरी थींदी आहे, जेका नई जनरेशन सां बटिजे थी, उनखे ख़बर पवे थी त असांजी असली सकाफ़त छा आहे। ख़ुशि महसूसु पियो थो कयां, मां ईअं पियो थो महसूसु कयां ॼण मां सच में हिते घोट ते वेंदो आहियां, कुंवार वठणु पियो थो वञा। इन जो इहो बि चवणु आहे त 5 डिसंबर जो ॾींहुं असां ईद वांगुरु करे ख़ुशीअ सां भरपूर नमूने सां मल्हाईंदासीं। कैमरामैन शकील उमराणीअ सां गॾु राणा शेर मोहम्मद, सिंध टीवी न्यूज़, नौशरो फिरोज़।